ला बउआ, यही घड़ा हवा। इहे लगी इहे सामानवा है। हाँ, और इधर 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 उधर मत कहीं खोली है। अच्छा। एकरा ले जाके घड़ी खोली है। अच्छा। ठीक ना? ठीक। तो ई सपवा कहलक हल कि एकरा खोलिह तू अपन जाके बिस्तरवा पर। कौची हे आखिर एकरा में, समझ में ना आवे छै। अरे उठो। अरे का हो रे यार? ये भूख लागल बाबा, 2 दिन से ना। कोई खिलावे वाला ना हो, एकदम लड़का के थिए कहले हस। चल हम खिलावे। चल बुआ, चल खाना खिया दो। नहीं खिलाबो, चुप रह। ले। किया तो पानी पी ली है। सब खा जो, पेट भर जाएगा। अब कुछ चैन मिला रे। बाप रे बाप, 2 दिन से कोई ना खान दिलक रे। बाप रे बाप। कहाँ का लड़का है? दूसरा जे के है। घर पता ना है। घर द्वार इसका कहाँ है? पूछो ना, यह ना बतावेगा। कहाँ करे बउआ? बुलाल बा बाबा। तो भूख लगल है? हाँ, खाए थनी। हाँ, खाना खा ला। एक दिन तो हमने खियाइए दिली है, लेकिन गांव घर आओ, मिल के बारी बारी करके एक एक दिन करके खिया दे। गांव घर आप ही लोग ना, हम तो लिया ले, बेचारा रो रहा था। चल, एक दिन हमहू एकरा खिया देबै सब। हाँ, तो मोहल्ला में 50 घर, 70 घर है आदमी, सबको एक आ, काम करेगा तुम? काम करेगा बाबा, ना? हम बैठ के खा लेंगे, हम काम करके हम खा हाँ, तो लेंगे। बकरी खरीदेंगे आ बकरी चलाइयो आ खाना खाइयो। अच्छे बाबा। सब ही एक एक दिन खा लिया। अच्छे। ठीक ना? फिर बकरी के दूधो रोटी खा लिहा। अच्छे। भूख लगता बता। बाबा, खा लेनी। तो पानी पियो। और पानी चाहिए? ना बाबा, हम ना खाना। अब बहानी ले ले तो हमहूँ जाइ छियै उधर, बसुलिया बजा लेबै। का करबो, जाते बसुरिया बजा ले। बकरियो देखी, हमहूँ देख लेते नहीं कहूँ टीला जगह पर बैठ के। बकरिया के तनी देख ले वही। हाँ, चरी तो है या खा के खा ले। अरे बाबू, तू डर मत। काहे ना डरी? तू सांप ह त हम तोरा से डरी ना? हम नहीं काटेंगे तोरा। ना ना ना, हमरा तोरा पर भरोसा ना है। हमर जान पर अपने लाला पड़ल है। डर तो हमरा ग्रामीण से है, जे गांव के लोग हमरा पीछे लगल है मारेला। अच्छा, तो तो हम हमरा एकरा में तोरा से ही विनती है कि हमरा बचाला। तो हम, तू सांप ह, हम ही आदमी, तो हम भाई तोरा कैसे बचाई? बचा सक है, एगो काम कर। हाँ। हम गेरू मार के बैठ जाई थी। अच्छा। आ तू हमरा पर गमछी बिछा के बैठ जा। हाँ, तो सांप जी, तू तो चपा जब हम बैठबू त। ना ना, हम तोहर भार सह लेबू। अच्छा, तो माने तू गेरू मार के बैठ जबा, हम गमछी बिछा के तोरे पर बैठ जाम? हाँ, आराम से बैठ जा। अच्छा। कम से कम हमारा प्राण तो बच जाए। ऐसा ठीक है। ए सांप जी, दिक्कत ना ना हबा? ना बाबू, कोई दिक्कत ना, आराम से बैठ। आराम से बैठ, ठीक ना? हमर प्राण बचे के चाही खाली। हम एकदम बचा लेबू तोरा। कहलौ एने बाबू हो सांप देखले है एने हो। हाँ तो एगो बाबू हो नाग भागल जाइत हल ओकरा मारी ताबी हमनी एने अच्छा लुका हाँ देखलु है जंगल ओने में। जाइत सरसराइत जाइत हलवा। ओने देखे। हाँ। चल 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 एने देख देख मार सर मार जल्दी चल। ए सांप जी इहे सब हलथुन सब? हाँ बाबुआ यही सब हलथुन सब। ओ, तब तब जान बच गेलवा उ लोग चल गेलथुन सब तू समझ हटा हमरा पर से तब। अरे गमछिया भी हटा। सांप जी अब तोर जान बच गेलवा जा। ना बाबू कुछ वरदान मांगा। वरदान? वरदान को चीज हम मांगे? अगर तू ना मांगल चाही था ना कुछ लेवल चाहिए लेकिन हमरा देवे के मन है। अच्छा तू ले जा। तो का माने का सामान देबा? हम एगो घड़ा देबुआ। अच्छा। और उ घड़ा के हाँ घरे ले जाके जहाँ तू सूता है हाँ वहां पर खोली है। अच्छा ठीक है। ला बउआ यही घड़ा हवा। इहे लगी इहे सामानवा है? हाँ और इधर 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 उधर मत कहीं खोली है। अच्छा। एकरा ले जाके घर ही खोली है। अच्छा ठीक ना? ठीक। हमर कहल बात पर अमल करिह। ठीक तो ले जाई थी? हाँ ले जा। तो ई सपवा कहलक हल कि एकरा खोलिह तू अपन जाके बिस्तरवा पर। कौची है आखिर एकरा में समझ में ना आवे। अरे उठा, अरे उठा ना, काहे बेहोश हो गला है? तू कहाँ से आला है? कहाँ से? हाँ तोरा पता ना हवा, हम परी ही परी। तू घैलवा में से काहला वो निकल के आला, कैसे तू बैठल हला? सुना, तोरा कोई आदमी घैला दिलवा ना हल? अच्छा सांपवा बोललक हल हमरा। हाँ तो तोरा बोलवा ना हल कि घैलवा में से बढ़िया चीज तोरा मिलता बा, तो वही हम परी ही। अच्छा। आ सुना, अब तू बकरी उकरी चरावे मत जइहा ना, तू कमाई जइहा, ठीक ना? तो आज जाला है हजमा ही। हजमा कर ना जाम तो हाँ। हमरा बिहान से खाम कहाँ? खाम का? अब तोरा जरूरत ना हवा कमाई के, ना तोरा हजमा ही जाला, ना तोरा बकरी चरावे जाला, तोरा कहूं ना जाला हवा, ठीक? तो खाम कैसे? सुना ना, हाँ। अरे हम परी नहीं तो तू हमर मर्दाना बन जा, हम तोर औरत बन जा, ठीक ना? आ दोनों मिलके अपना शादी ब्याह करके दोनों मिलके बढ़िया से रह। तो हम परी है यही, तू जौची कहवा ना ओची हम तोरा जादू से ला देबुआ। बैठे उठे लागे कहा हमरो। तो हजमा ही अब ना जाई ना? ना तोरा बोलियो ना कहूं जाए के जरूरत ना है, एकदम ना। बकरियो चरावे ना जाम? ना कुछ ना, कुछ ना। तू कहो ना तो हम जादू से तोरा आओ 10 गो बकरी ला के दे दे, मैं दूसरा के तू दे दिया चरावे लगी, समझ ला? इतना परी में शक्ति ना होए, हम शक्तिशाली ही, समझ ला? तोरो हम उड़ा देबो, जैसे हम उड़ते रह नहीं तोरो उड़ा के लेके जेबो घुमावे लगी, समझ ला? अच्छा बतावे पर जहाँ तू कहवा जा लगी ना वहाँ हम तोरा उड़ाते लेके जेबो। नैनीताल कहवा, कहीं भी कहवा, ठीक ना? हमरा से शादी करवा ना? हाँ। पक्का ना? हमहू उड़ सकही। अरे हमरा साथ तोरो उड़ा देबो। अच्छा ठीक है बा? ठीक। और अब ही बहरी से घूम ले, वही रही है, आ कोई के बहरी ना निकलिया, बड़ी सब भैया बदमाश हथिन सब। हाँ सुना, ठीक है तो बहरी से जाके बोले, आ कोई से कहिया मत ना, हम आउ कहे ना, हमर बीबी हमर परी है। हाँ ना ना हम कहबे ना करम। ठीक है तो जा। हाँ जल्दी आई है। ठीक। चला अब तो हमरा शादी हो जता और एकदम दोनों पति पत्नी ऐश करम, ऐश के जिंदगी जिएंगे। प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम। क्या बात है सुनील बारा, तू हाफल आवे से हो? का कही मालिक, क्या ऐसन बात जी एगो देखली ना है, वो पिंटुआ के मेहरारू जे है ना, हाँ जे ओकर गोरवा के में सुंदरता जे है, अच्छा इतना सुंदर है, ओकरा धो देम ना उतना सुंदर अपने के मलकिनी के सूरतिया न है, मुहुआ में पड़ी ऐसन ही हो। हाँ तो कोई उपाय चर ना, कोई उपाय ना हो? उपाय तो है मालिक, हमरा भी उपाय तो ऐसा है ना। हाँ कि वो पिंटुआ के औरत अपने के रानी बन जाता। तो ऐसो उपाय चर, हमरा पैसा चोरी चमी है। तो एगो एगो काम करी। हाँ बोला। पिंटुआ के बोला के हाँ आ कही ना हाँ अपने के जे माय बाबूजी जे मर गेलन है आ चल गेलन है परलोक में। अच्छा ऊपर है। ऊपरे। हाँ तो ओकरा कही कि तू जो आ जाके हमर माय बाबू के तनी समाचार लेके आ। लेते आओ। तो उहे इतना में मर जातन। अब उ जैतन तो जाइते रह जातन। हाँ आ जैतन तो उन्हीं रह जातन। हाँ अब वो एतन तो है ना। हाँ तो अपने के काम एकदम एक नंबर बात। हजाम है तो इसने ना हजाम बहुत चालू हो गए चर। जी मालिक। निजाम तो ओरिजिनल यही तो है। कमुआ करी। एक चमचर पिंटुआ से बोला तो लिया। ठीक है मालिक, हम जाए थी ओकरा बोलावा है कहल हाँ। जे के मालिक बोलावे था। हाँ तो मालिक बोलल सुने। आ उ अपने के बतवा तो उतारत ना। ना निजाम ना चल चार ठीक है। तो ये रहते यहाँ भजा जबै। ठीक है कहे थी मालिक तो। हाँ हम जाए थी तो। हाँ ठीक जा पिंटू प्रणाम मालिक। प्रणाम। जा हजाम होए चाहिए चाहिए। ए पिंटू बउआ ए अरे कौन है रे? लई थे कि बम्बू ठूसल का रे? का सुनील? तोरा मालिक बोलल तुन है। मालिक हमरा? हाँ। काला हो? एहो हई तो हमरा पता ना हुआ काहला बोलल तुन है। अब तू जबा वहां तबे पता चलता कि का बात है ना बात है। मालिक बोललन है तो जरूरे कुछ बात हो, तो जाना तो जरूरी है। ठीक हो तो हम जाइत हुआ चले हूँ। ठीक है चला हम आई थी। हाँ? ठीक। अब ई घरे मलकिनी के कह देबही। प्रणाम सरकार। सुन साहब पिंटू जला बोलैलिए मालिक? हाँ हाँ काहला मालिक? पैसा तोरा से हमरा इहे चहेला है जी कि हमर बाबू आ जाजा जी ते मरला बड़ी दिन हो गए समझला। तो ई समाचार अभी आयल ना है। अच्छा समझला। तो यम लोज में जाते हाँ समझला हमर बाबू आ जी से आ जाजा जी से समझला समाचार लेते तू आ जा। अच्छा यमलोक में जाए पड़ते मालिक? हाँ तो ये तो मालिक ठीक है, अपने के तो बात हम न टारम, बाकी मालिक एगो बात हमरो सुन ली। बतलावा। जाके हमर मलकिनिया से पूछे पड़त जी। तो पूछ ली हम। आ पूछ के हम अपने के बिहान बताएम। बिहान पता ना? हाँ मालिक। हाँ तो बिहान आई। हाँ बिहान बताबई। तो ई में तोर मारा बात है, ये दिन में है लजलता भाई। हाँ मालिक बिहान हम जरूर चल जबै। हाँ तो बिहान आई। हाँ पता। ठीक मालिक तो जाई ना। हाँ हाँ जा। ठीक प्रणाम मालिक। प्रणाम। का होल बजी? तू सूतित काहे ना ह? अरे नींद हमरा कोची आब। नींद कोची आई तक? कोची होल? कोई चीज के टेंशन हवा? जमींदारवा के हम का जवाब देवे जाके? हम कोची जवाब कोची कुछ बोलावा है का? उठ के बैठा तो बतावा हमरा। अरे वो ऐसा ना बात कह रहल कि हमरा दिमागे चकराइत है। कोची बात कह देकबा है कि दिमाग चकराए लगलवा? अब ऊपर बाप दादा मर गेलथिन आ हाँ। मर के चल गेलथिन यमलोक, आ हमरा वो ठाकुरवा जाके कह देले है ना कि ओकरा कह कि बाप दादा के जाके आ भेंट करत बा। अब हम गरीब आदमी ही बतावा हमरा ये ऐसे कर ले जमींदार साहब। अच्छा जमींदारवा ई सब बात बोलवा है। हाँ तो तोरा हम एगो आइडिया देते ही हो ठीक हाँ। ना? तू कहिया जमींदारवा के जाके कि देख 1.5 साल हमरा 1.5 साल मतलब हमरा जाए में लगत आ 1.5 साल ओने से आवे में लगत ठीक? अच्छा। तो हो गए 3 साल। हाँ। तो 3 साल के तू हमरा राशन पानी हर चीज तू हमरा जोड़ के द तो हम जैबुआ हम हुआ से मिल के हम भेंट करके अबुआ। जमींदारवा के ई सब बात तू बताई है ठीक ना? सब लेके घरे चला आ सब लेके तू घरे अइहा। हाँ। मतलब गरीब ही तो दहां जे देतै हैं? हम तोरा पड़ी हो के अइलुआ है काहे लगी? हम यही तोरा रक्षा के लिए हम अइलुआ है समझला ना? अच्छा। कोई चीज के जरूरत होता है तो तू हमरा से कह, तू टेंशन में बतावा, तू सूत न रहला है आ तू हमरा से बतावी तो ना ह। अब टेंशन खत्म हो गेलो पक्का? एकदम पक्का। एकदम अभी जा जमींदार के पास था आ जाके बतावा ई सब बात ठीक ना? ठीक। अच्छा मालिक तो बड़ा खुश हथ। मेहररुआ जैसे जैसे बतैलक हल वैसी तो हम कह देली। आ मालिक से जान के ओकरा भेजी थे यमलोक में। आ मालिक हम यमलोक में जबुआ तोरा से ठग के हम घरे लियान के आ 3 साल खूब हरस के खबुआ कि फेर में है यमलोक में। आ ठकुरवा सोची थे कि माने एकरा तो हम फंसा देली। अरे तोरा बेटा हम फंसाम काहला टेंशन ले ले हा। मालिक सोची था कि ओकरा बुर्बक बना देली, बुर्बक तो ठकुरवा के हम बनाम। ठीक है बिहान तो पहले भेजा ओकरा बाद तो जबै ना। प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम। मारल पिंटू मालिक हम अपने के सब हुआ घरे के रहली खोजे, अपने यहाँ बगीचा में बैठली। बैसा बैसा बैसा। ई बतलावा मलचिनी से पूछला? हाँ मालिक पूछ लेली। तो जब हो ना? हाँ जबै तैयार हिया। हाँ तो चल जा। बाकी एगो शर्त है मालिक। बोला। 1.5 साल जी जाए में लगत। अच्छा। आ 1.5 साल आवे में। तो माने टोटल 3 साल। 3 साल जी हो जाते। हाँ। तो 3 साल के मालिक खोराकी चाही ना। मिल जते? मतलब कितना होतवा? 2 क्विंटल दे दी चावल। अच्छा। आ 1.5 क्विंटल गेहूं। आ 50,000 मालिक कस दे दी। आ जालो उल चाहवा? दाल अगर मिल जते तो मालिक आप बढ़िया है। जालो भेज देबो 2 पसेरी। 2 पसेरी में होते मालिक है। कितना आध मन? हाँ आध मन मालिक चाहिए कम से कम। ठीक तब। आ इतना दे देबै ना चल जेबै खुशी खुशी। तो हमरा फिर गम फिकिर थोड़ा रहते। तो हम बड़ा हेल जी अब चल भेज देबो। चल तैयारी तू रहिया तो। मालिक के बात एकदम मालिक है, अपने के बात उठा दे भाई। ठीक है हम बड़ा हेल जी भेज देबो चल। ठीक है मालिक। एकदम पच्चा एकदम जाते। एकदम जाई मालिक। आ बाबू हमर जा जाते जी। समझला एकदम समाचार पूछते आना है। एकदम मालिक जरूर एकदम जबे करबै तो समाचार सब चीज हाल चाल लेके अबै ना। हाँ तो ठीक है मालिक। हाँ। बिहान के हम तैयारी करी थी। हाँ। आ याद करके सब भेजवा दें। ठीक ये सब बराहल जी हम भेज देबो। ठीक मालिक प्रणाम। प्रणाम। निमन बात बतलायल हल हजाम एक नंबर चालू हल और इन्नल बात अब तो बियाह हमर हो ही जाए। आई मालिक। बोला। तो अब का में देरी है? अब तो ओकरा गेला 3 साल हो गेल पिंटुआ के। 3 साल हो न जले हो एकदम हो गेल। तो तेरा औरतियत लिये में फायदा है। तो बियाह करी चाहे जे करी अब तो घरे अपने लिए के रखू। तो चले चल लियावे। हाँ हैं नहीं तो कादो को के आउ ले ले में चल चल के लिया के आउ रखी। तो दोनों हमर उसी है सन। ई दोनों हो जाता नहीं तो तू हो जाबा ये तो हम हो जले। हाँ हैं हाँ लिया के ओकरा तने बढ़िया बढ़िया कपड़ा पहना के रखम ते आउ एकदम रानी ऐसा लगते न हो। और रानी ऐसा लगत तो फायदा है। हाँ दूध हो जाता वो हमर औरत। हाँ। ना तो चला निमन है। प्रणाम सरकार। हाँ? जी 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 कोची तो बतियाई थली जी मालिक। पिंटू आ ले हो। हाँ मालिक बैस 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 बैस। माने हमरा ना का आवे के फेर में हली मालिक। ना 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 समाचार बतलावा हमर बाबू जाजा चाचा। क्या कही है मालिक हमरा ई गति कहलन कि खाली हमरा जान से ना मारलन तो बाकी खबर पहुंचावे लगी हमरा भेजलन है। अच्छा बतलावा तो। गेली मालिक तो बाल आ दाढ़ी इतना बढ़ल है ना कि एकदम भुइया में लोटी थे। हुआ हजाम उजाम ना चाहले ना हली मालिक। अच्छा। अब कहलथी ना मालिक ना कि बेटा पोता के जाके कह दीह कि बताव एक बड़ी गाड़ी दै थलन मालिक। हमरा बॉडी गाड़ी अलन है कि आज इतना दिन हो गेल आज तक एगो हजामो के ना भेजलक है। ऐसे बोलन है? हाँ मालिक बड़ी गाड़ी दै थलन मालिक। जारी मार बहुत बहुत एकदम गरियलन है अपने के। मारबो चाचर लसन है। हमरा तो मारलन बाकी जान से ना मारलन। अच्छा। आ वो हमरा मार देतन हल जान से बाकी कहलन कि तोरा मारम ना तू खबरवा कैसे जाके पहुंचेबे। हाँ इहो बात निमने बात। हाँ वो कहलन कि जाके आ हमर बेटा पोता के एकदम कहिए कि हजाम के भेज हमरा भी सब बाल आ दाढ़ी आ कहलन है कि छुरा कोईची आ कंगही आ नोरहनी मालिक ये सब भेजला। हाँ नोहवा टुंगेला होते ना। जे सुनिलवा बिहान तो ही हालत में तू जो ना मालिक हमरा काहेला उतना दूर भेज थे मालिक। तो अरे तो हमर बाबा जाजा तो दाढ़ी तोन बनाए नो इतना बढ़ल है तो तोन बनाए। उम्र बड़ी उम्र हो गेल पिंटू के जे है से जवान न हल मालिक। अरे तो पिंटुए जारी बना देते। हाँ हम गेली ना मालिक। कि जेबे तू? जी ना हमरा ना भेजे मालिक। ना जेबे तो जान मार देबे, पहले सुन ले। ले तो राइफल है। ना मालिक आज के आज भेज मालिक, कल करो से आज करो, आज करो से अब। अब वहीं जो सही बात तुम बतलाए से पिंटू। हाँ। ना मालिक। चाहे नहीं तो फिर जान मार देबो। बड़ी दूर है मालिक। दूर है चाहे तू रही होता से मतलब जितना बोलो उतना जब ही हम। आ उपाय बताबे ना मालिक हम कैसे कैसे गली हाल है। हाँ तो उपाय बतलाओ। हम बताओ ना। अच्छा तो बता दे, तो तू जैसे गेल है वैसे वैसे हमहू चल ही जाएम। हाँ बताबे। वैसे चल आएम। हाँ। हाँ, बाकी हाँ। जा लगे है आज तोरा। तू अभी तुरंत ही यहाँ से निकल। मालिक उनका खाए में न बनी थी, नोहवा इतना बड़का बड़का बढ़ल है। सूरज चेंच ले ले हो। जी मालिक ले ले ही। हाँ मालिक तो एक काम करी, बस हम व्यवस्था जलावे के नेवारी आ लकड़ी मंगावे ही। हाँ तो मंगवावा। तो वैसे तो मालिक हम जर जाए। हाँ। कैसे जर जाबे? ई जले है तो हम ना मालूम है यात्रा। हम जर गेली। नेवारिया पर रख देब, हमरा रख के आ जब सलैया बारब तो हम जरब ना। अहो तो ई जले ना है, ये तो मालूम ना है। हम जिंदा ही ना, हम जल के मर गेली। वो तो बात देखी थी। ना ना तो मालिक। वैसे चल जा। चलो चलो। अरे लिया नेवारी रे। लेकिन हमारा आत्मा गवाह देते थे मालिक के ऐसे। ना ना मालिक चली चली चली। झर चले चले ले चल, चला। चल। ना ना ना। ना ना। झर ले चला। ना ना चल। चल, चल। चले चला। ना, ना, ना। तुरंते धुआं के रास्ता भेज देबो। ना मालिक। ना ना। ना मालिक। चला, चला। ना मालिक। ले चला, ले चला। ना, ना। छोड़ दी मालिक। चल। मालिक। चाहे ना है। ना मालिक। बैठ, बैठ। बैठा। छोड़ दी मालिक। ना, निमन से बैठा। बैठ बढ़िया से। मालिक पिंटुआ झूठ बोले थे। ना। अरे सही बतला ले है ता। पिंटुआ झूठ बोले थे। अरे मालिक। ऐसी जले है। चाल चले थे मालिक, हम सब जैती हमारा आत्मा गवाही देते कि वो अरे हम जड़ जाए मालिक। हाँ, ना, ना। तू ऐसे ना जले हाला। ता मालिक ऐसे कहीं हेलता। हाँ, तब जा। हाँ, बैठा। छुरा कैची जा ले तो लो, हुआ, बढ़िया इजाम से। जा रही बाल, इजाम बना दी, हाँ, निमन से। ले बा। ना मालिक छोड़ दी मालिक। ना, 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 इजाम जाओ। मालिक हमर मौगी के देखत मालिक, हमरा हम है ना हो। मालिक। तोहर मौगी तो हम जा सम। ना मालिक छोड़ दी, छोड़ क्या? दी। मालिक हवा ना। झूठ बोली थे मालिक। अरे हम तैयारी नहीं, तोहर मेहरानू ते हम जा सम। हाँ? जा। ना मालिक छोड़ दी, ए, छोड़ दी, हिया मालिक। उसे, नमाज उसे चलो। ए, ए, ए। चलो बैठा चुपचाप। बैठा। पिंटुआ देखी मालिक झूठ बोली थे। होश ना बोले साहब। अब हमरा तू आत्मा गवाही देते मालिक, जड़ जाए हम मालिक। हाँ। ऐसे बैठा रहिए, धुआं के रास्ता भेजी थू। तुरंत तुरंत धुआं के रास्ता से भेजा हिया। हम मर जाए मालिक। मालिक बचा ले मालिक। अरे हम ही ना तोहर मेहरानू तेरा सला यारी। मालिक क्या? बचा ले मालिक। हम ऐसे चले मालिक। हाँ, हाँ, निमन है। मालिक, मालिक छोड़ दी मालिक। चला। तुरंत छोड़ धुआं दी के मालिक। रास्ता से भेजी थी तोरा। बैठो देखी ना। मालिक गोरवा जारी था मालिक। वैसे रह। अरे बाप रे बाप। वैसे रह राम राम। मालिक। ऐसे बैठो ना। बचा ले मालिक। आ, जारी थी मालिक। आ, पिंटुआ साला हमरा तो तेरे डाल देलक रे दादा। मालिक पिंटुआ एकदम बुरबक वाला काम करलक मालिक साहब, हमर तेज जरावी था मालिक, बचा ली मालिक। बेटा गबड़ा खोदला हल, हाँ? दूसरा के जे गड्ढा खोदा है गिरावेला अपने गड्ढा में गिरा है। जा बेटा चल जा तू धुआं के रास्ते। अब तो मालिक तोर तो देखे लगी है ही, और साथे साथ कभी कभी हमरो भी देख लेथिन। चल अब जा धुआं के रास्ते।